नासिर हुसैन शाह साहब, पहले आपकी तरफ आते हैं क्योंकि जब वजीर आला खैबर पख्तूनख्वा सोहेल आफरीदी ने कहा कि वो दौरा करेंगे कराची का और सिंध के दूसरे शहरों का, तो आप लोगों ने इसको वेलकम किया। आपने कहा कि जो सियासी एक्टिविटी है उसकी इजाज़त है करने की। फिर हमने देखा कि सईद गनी साहब ने एयरपोर्ट पे आके अजरक और सिंधी टोपी भी पहनाई सोहेल आफरीदी साहब को, लेकिन फिर अचानक ऐसा क्या हुआ कि पाकिस्तान तहरीक इंसाफ को लेकर आप लोगों के जज्बात बदल गए, हालात बदल गए, क्या हुआ है ऐसा? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्लाहुम्मा सल्ली अला मोहम्मद व आले मोहम्मद। देखिए, हमने तो मुकम्मल तौर पर जो हमारे मेहमान आ रहे थे उनका इस्तकबाल भी किया, उनका हर लिहाज से ख्याल भी रखा गया और परमिशन भी उन्होंने खुद मांगी बाग जिना में जलसा करने के लिए। हालांकि बाग जिना जो है ग्राउंड, जो जिना ग्राउंड है वो फेडरल गवर्नमेंट के उसमें आता है, उनकी है जिम्मेदारी, क्योंकि कायदे आज़म रहमतुल्लाह की मज़ार और उसके साथ जो मुल्हका ये ग्राउंड है वो उनके पास है। हम भी जब कोई जलसा करते हैं, हमने 7-8 जलसे किए हैं यहाँ पे, तो उसकी परमिशन उन्हीं से लेते हैं और फिर जो हमारी इंतज़ामिया है। तो पीटीआई वालों ने भी जो उनकी प्रॉपर थी एक तरीक़ेकार, वो भी उन्होंने अडॉप्ट किया, उनकी फीसेस वगैरह भी जमा की और इसी वजह से थोड़ा डिले भी हुआ जो उनको एनओसी हमने दिया। लेकिन फिर बदमज़गी शुरू हुई कि 1-1.5 घंटा वो लेट हुआ सिक्योरिटी रीज़न की वजह से, तो इन्होंने अनाउंस किया कि जी हम उसमें बाग जिना में नहीं बल्कि रोड पे जलसा करेंगे। और फिर इसी वजह से ये सारी सूरत हाल हुई। हमने उनसे राब्ता भी करते रहे, राब्ते में भी रहे। हमने कहा अगर देर हुई है, कोई किसी चीज़ की कोई ज़रूरत, कोई वेंडर्स की तरफ से कोई ऐसा है, तो हम भी कोशिश करके जो हमारे वेंडर्स हैं जो हमें जलसा में करते हैं फैसिलिटेट, हम उनको भी कहते हैं, उनकी राब्ते भी करवाए। लेकिन फिर एक ये बदमज़गी सी शुरू हुई, कुछ बयानात भी इस तरह से, और ख़ास तौर पर असद कैसर साहब अगर मौजूद हैं तो हमारे लिए बड़े मोहतरम हैं और हमें सीनियर हैं, हम इनके लिए बहुत रिकॉर्ड है कि सीएम केपी साहब की तरफ से जो बयानात आए, उन्होंने एक तरफ अच्छी बात भी की, लेकिन साथ ही साथ उन्होंने एक वो जो, मैं उसको क्या कहूँ, सख्त अल्फाज तो हम कहने के आदी नहीं है, कि जिन्होंने कहा जी ज़रदारी हुकूमत जो है अब उससे देखेंगे क्या होता है। यहाँ कोई दो राय नहीं है, चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब या प्रेसिडेंट आसिफ अली ज़रदारी साहब, हमारी पाकिस्तान पीपल्स पार्टी या सिंध गवर्नमेंट, तो एक ही राय होती है। अगर प्रेसिडेंट आसिफ अली ज़रदारी साहब पहले दिन से ही किसी को मना करते तो कोई भी न इस्तकबाल को जाता, ना ही कोई हम और इनको फैसिलिटेट करते किसी भी मामले में। तो एक तो वहां से शुरू हुआ, फिर हमारी तरफ से भी पार्टी में भी आया कि देखें आप इतना कुछ तनकीद से, उन्होंने प्रेसिडेंट साहब को तनकीद की है उनके ऊपर। ये सिलसिले इस तरह चलते रहे और अब भी वहां पे इस वक्त जो है, पहले बज़िद थे पीटीआई के दोस्त के रोड पे करेंगे, अब तो वहाँ पे ग्राउंड में काफी लोग आ गए हैं। अच्छा, तो इसमें ये बताएगा नासिर हुसैन शाह साहब कि कल मैंने आपकी जी। डिस्कशन भी सुनी हलीम आदिल शेख साहब के साथ, और वो कह रहे थे, रिक्वेस्ट कर रहे थे कि अब देर हो गई है तो आप हमें सड़कों पे करने दें। ये महज ऐलान था, ऐसा तो नहीं था कि वो सड़कों पे निकल आए या सड़कें ब्लॉक कर दी, जिसकी वजह से इतनी बदमज़गी पैदा हो गई कि बाग जिना पे जब रात को उनके कारकुनान और उनके सपोर्टर्स पहुंचे तो उन पर धावा बोल दिया गया, क्रैकडाउन किया, गाड़ियों के शीशे तोड़े गए, लोगों को गिरफ्तार किया गया। ऐसा कोई ऐलान तो नहीं था। और अगर ज़रदारी साहब के बारे में भी कोई बयान दिया था, तो सियासतदान तो एक दूसरे के खिलाफ बयान देते रहते हैं, उसमें पुलिस क्रैकडाउन तो नहीं आ जाता, पुलिस क्रैकडाउन तो नहीं करती, तो वो क्यों वहां तक क्यों मामला पहुंचा? देखें, उसके लिए इंक्वायरी हो रही है कि ये क्यों हुआ। उनकी तरफ से ये है कि जी हमसे आके उन्होंने लड़ना शुरू कर दिया, या जो भी सिलसिला था कि रोड पे ही अपनी चीजें लगानी शुरू की, ग्राउंड में नहीं कर रहे थे। हम उन्हें कह रहे थे कि आप ग्राउंड में जाएं, वो कह रहे थे कि नहीं हमने रोड पे ही करना है। ग्राउंड में कुछ लोग मौजूद थे जो उन्होंने इब्तदाई तौर पे बताया है, लेकिन इनकी मुकम्मल इंक्वायरी हो रही है और जो भी उसमें गिल्टी होगा उसको जरूर पनिश किया जाएगा। ओके, असद कैसर साहब वो कह रहे हैं कि जो भी गिल्टी होगा, इंक्वायरी कर रहे हैं, उसको पनिश किया जाएगा, लेकिन वो कह रहे हैं कि बदमज़गी उस वक्त हुई जब आपने खुद रिक्वेस्ट की थी कि बाग जिना में इजाज़त दी जाए, और इजाज़त आपको ताखीर से मिली, लेकिन फिर आप लोग बज़िद थे कि हम सड़कों पे करेंगे और सड़कों पे अपना ये जलसा करेंगे, और दूसरा फिर कुछ सियासी बयानात भी थे जिसकी वजह से बदमज़गी पैदा हुई है। जी असद साहब। अस्सलाम वालेकुम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो ये कि एक बहुत अच्छा गुड जसर था
ہم نے محسوس کیا کہ چونکہ سندھ کی عوام اور جو وہاں کی جو حکومت ہے، ہم سمجھتے ہیں کہ اس کے اندر کوئی جمہوری رسپیکٹ ہے جمہوریت کی، اور کوئی اس کے اندر یہ بھی رسپیکٹ ہے کہ وہ اپنے مخالفین کی لازم بات ہے، ہم تو جو بھی ہیں آپس میں تو ہم اپوزیشن ہے، یہ حکومت ہے، یہ تو نہیں ہوا کہ ہم آپس میں ہماری کوئی لائنس ہو گئی، ہمارے تو اختلافات ہیں، لیکن اختلافات کے لیے ایک دائرہ کار ہوتا ہے، ایک اصول ہوتے ہیں، اس کے اندر آپ اپنی بات کرتے ہیں، تو وہ تو ہم کرتے رہیں گے۔ پیپل پارٹی کے بارے میں ہمارے کنسرنز ہیں، ہمارے ایشوز ہیں، اور ہم سمجھتے ہیں کہ پیپل پارٹی جو ہے نا اس وقت جو ناجائز حکومت بیٹھی ہے، ان کی سہاری بیٹی ہے، اور اس کی وجہ سے جو ہے نا اس وقت وہ جو بھی قانون سازی کر رہی ہے، تو وہ تو ہمارا ایک موقف ہے، وہ تو ہمارا حق ہے، جمہوری حق ہے کہ ہم جو بھی موقف رکھیں، لیکن جو بھی موقف ہے وہ تو آئین اور قانون ہمیں حق دیتا ہے کہ ہم پرامن احتجاج بھی کرتے ہیں، جلسے جلوس بھی کر سکتے ہیں۔ تو ہماری پیپل پارٹی سے کم از کم یہ توقع تھی کہ یہ ذوالفقار علی بھٹو کی پارٹی ہے، یہ وہ پارٹی ہے جس نے ملک کے لیے 1973 کا آئین دیا تھا۔ تو میں زیادہ ڈیٹیل میں نہیں جاؤں گا، کوئی کنٹروورسی بھی نہیں جاؤں گا، لیکن کل مجھے بھی سیف صاحب نے فون کیا، اور مجھے سلمان کراجہ نے بھی کیا، عزیز شیخ نے بھی کیا کہ آپ جلسے میں آ جاؤ۔ پھر اس نے مجھے صبح فون بھی کیا، پھر ہمیں ٹکٹ کا بھی پرابلم ہوا، وہ ٹکٹ ٹائم پہ نہیں ملا، چونکہ فلائٹ بہت ٹائٹ تھی، وہ کوئی سیٹ ہمیں نہیں ملا تو میں نہیں آ سکا۔ تو مسئلہ یہ ہے کہ کیا یہ طریقہ رہے گا؟ کیا یہ جمہوریت ہے؟ جمہوری پارٹی ہے یہ ملک، اگر جمہوریت پہ بلیو کرتا ہے اور اس ملک میں کوئی رسپیکٹ ہے جمہوریت کے لیے، تو یہ ہمارا قانونی آئینی حق ہے کہ ہم جلسے کریں۔ اور ابھی تک بتائے نا، جو 2 دن گزرے ہیں، کیا ادھر غیر قانونی چیز ہوئی ہیں، لوگوں نے بہت والہانہ وہ کہہ استقبال رہے ہیں نا کیا۔ کہ آپ لوگوں نے باغ جناح پہ کہا تھا کہ کریں گے جلسہ، پھر آپ بضد تھے کہ نہیں ہم سڑک پہ جو ہے میلہ لگائیں گے۔ نہیں، ایسی کوئی بات نہیں ہے۔ مجھے کل علی بدر شاہ سے میری بات ہوئی تھی رات کو، اس نے کہا کہ وہ جو انہوں نے دے دیا ہے باغ جناح کی، تو وہ ہم کر رہے تھے، لیکن آپ کو پتہ ہے کہ جو بلڈر ہوتے ہیں وہ اسٹیج بنانا وہ اتنا آسان نہیں ہوتا، اس لیے 2-3 دن چاہیے۔ تو پھر انہوں نے کہا کہ آپ لیٹ کریں گے تو ہم پھر وہ کیا کریں گے، کنٹینر ایک لائیں گے، وہ کنٹینر پہ جو سسٹم ہوتا ہے وہ اسی کریں گے، تو پھر تو وہ نہیں ہو سکے گا، جیسا تو نہیں ہے۔ بہرحال ابھی مجھے لیٹسٹ معلومات نہیں ہے، کیونکہ ابھی میرا بھائی اس کے ساتھ ہے، وہ اس کے ساتھ جی اس وقت باغ جناح میں لوگ اکٹھا تو ہوئے ہیں، لیکن پتہ نہیں اس طرح کا جلسے کا انتظام ہے کہ نہیں وہاں پہ۔ لیکن ناصر حسین شاہ کوئی صاحب، انتظام نہیں ہے، لائٹس کا نہیں ہے، دیکھیں وہ خدا نخواستہ ادھر کوئی حادثہ ہوتا ہے، کوئی واقعہ ہوتا ہے، کوئی جی تو کون ذمہ دار ہوگی؟ صبح حکومت ذمہ دار ہوگی۔